मसीह यीशु के अज़ीम और जलील नाम में आपकी सलामती। और मेरा नाम पादरी प्रोफेसर टोनी विलियम है। हमने एक वीडियो बनाई थी जिसमें लिखा था कि 3000 साल पुरानी बाइबल मिल गई। अब बहुत सारे लोगों ने इस पे एहतजाज किया, बहुत सारे लोगों ने इसके ऊपर बात की कि भाई आपने ये क्या लिख दिया, मसीह को तो आसमान पे गए हुए 2000 साल हुए हैं, तो बाइबल को तो बने हुए 2000 साल हुए हैं, तो ये आपने 3000 साल क्यों लिख दिया। तो मैंने 3000 साल क्यों लिखा, ये पूछना बिल्कुल दुरुस्त है। जब हम मूसा के बारे में पढ़ते हैं तो मूसा के बारे में जो तारीख दान है, मजहबी तारीख दानों की बात मैं नहीं कर रहा, ये बात याद रखिएगा। मैं उन तारीख दानों की बात कर रहा हूँ जो कि गैर मसीही हैं और जो तारीख दान है उनका मज़हब से कोई ताल्लुक़ नहीं है। ये कहते हैं कि जो मूसा है वो 14वीं सदी में था क़ब्ल अज़ मसीह, यानी कि 1400 क़ब्ल अज़ मसीह में था। अगर आप 1400 क़ब्ल अज़ मसीह को 2000 ईस्वी के सनों के साथ जोड़ेंगे तो ये आपको 3400 साल मिलेंगे। जब वादी कुमरान के तोमार मिले तो बहुत सारे लोगों ने ये लिखा किताबों के ऊपर कि 3000 साल पुरानी जो बाइबलें हैं वो मिल गई हैं। बहुत सारे लोग हैं जिन्होंने यूट्यूब के ऊपर इस तरह के आर्टिकल्स डाले हुए हैं, ऐसी वीडियोस बना के डाली हुई हैं जिससे वो ये बात कहते हैं कि जी हमारे पास तो 3000 साल पुरानी बाइबलें हैं और उससे साबित हो गया कि आपकी बाइबल गलत है। मैं यहाँ पर एक शख्स के सवाल का जवाब देना चाहता हूँ जिन्होंने कहा, ब्रदर आई थिंक यू आर टॉकिंग अबाउट द डेड सी स्क्रॉल। इनका नाम है जी एट रैशनल बीइंग FU6FJ जी। इन्होंने मुझसे पूछा कि क्या आप वादी कुमरान के तमारों की बात कर रहे हैं। मैं कहा हाँ जी, मैं वादी कुमरान के तमारों की बात कर रहा हूँ। बट द रियलिटी इज़ दैट द डेड सी स्क्रॉल्स आर नॉट ओल्डर दैन 2nd और 3rd सेंचुरी BC। मैंने भी यही कहा है, मैंने कौन सा गलत कहा है, मैंने भी यही कहा है। एंड द क्लेम ऑफ क्रिश्चियन इज़ दैट द ओल्ड टेस्टमेंट वॉज रिटन बाय मोसेस इन 1500 BC। 1500 क़ब्ल अज़ मसीह में मूसा ने तौरात को लिखा या पुराने अहदनामे को लिखा। देखिए जी, आप पुराने अहदनामे के दौर में चले जाते हैं तो 1400, 1500, 1300, 300-400 साल का आपको गैप का मार्जिन देना पड़ता है। बिल्कुल ठीक है, हम चलें इसी को ही ले लेते हैं, 1400-1500 साल पहले की बात है। द ओल्डेस्ट कॉपीज ऑफ द ओल्ड टेस्टमेंट आर नॉट ओल्डर दैन द 4th और 5th सेंचुरी BC। जो कदीम तरीन बाइबल की कॉपीज़ हैं वो 4वीं और 5वीं सदी क़ब्ल अज़ मसीह से पहले की नहीं है। बिल्कुल दुरुस्त है, बिल्कुल दुरुस्त है। द हिब्रू लैंग्वेज इटसेल्फ इज़ नॉट ओल्डर दैन 7th and 8th सेंचुरी BC। भाई आप ये जुमला बोलने से पहले अगर चैट GPT को, जो कि बहुत सारे हमारे दोस्त जब यहाँ पर आते हैं वो हमें यही कहते हैं कि जी हमने चैट GPT से देखा है, चैट GPT तो ये कहता है, चैट GPT तो वो कहता है। अगर आप इसी पे सर्च कर लेते तो आपको पता चल जाता कि जो इब्रानी ज़ुबान है इसकी जो इब्तदाई शक्ल है जब ये बन रही थी तो वो 13वीं सदी से 15वीं सदी क़ब्ल अज़ मसीह का दौर है। इसके बीच में इब्रानी ज़ुबान बनना शुरू हो गई थी। इसलिए ये कह देना अपनी तरफ से कि जी उस दौर में इब्रानी ज़ुबान नहीं थी, बिल्कुल गलत और झूठ है। दूसरी चीज़, देयर इज़ नो एविडेंस ऑफ प्रेजेंस ऑफ दिस इसराइलाइट्स इन इजिप्ट, एंशंट इजिप्ट। भाई आप जो कुछ मर्जी कहें, आप पता नहीं कहाँ से खोद के ये निकाल रहे हैं कि कोई आपके पास सबूत ही नहीं है कि वहाँ पर यहूदी मौजूद थे, क्योंकि हमने तो यहूदियों की वो तारीख़ लेनी है जो महफूज है। आपकी जो बात है उसको हम कैसे रद्द कर दें, क्योंकि अगर आप मुसलमान हैं, मसीही हैं या यहूदी हैं तो ये तो तीनों लोग मानते हैं कि जो यहूदी थे वो मिस्र की ग़ुलामी में मौजूद थे। अगर आप इसको नहीं मानते तो इससे हमें कोई फ़र्क नहीं पड़ता। आगे चलते हैं जी। नो एशियंट इजिप्शियन रिकॉर्ड्स मेंशन एनी सच थिंग्स। आपको कैसे पता है जी, आप आर्कियोलॉजिस्ट हैं, अपने नाम के साथ रैशनल बीइंग लगा लेने से कोई आलिम नहीं बन जाता या इतना बड़ा स्कॉलर नहीं बन जाता कि वो कुछ भी कह दे और वो सही माना जाए। आप जाके ज़रा पढ़ें तो सही, आप जाके ज़रा देखें तो सही, आप कोई अपना सबूत तो दें कि आप किस अथॉरिटी के साथ ये बात कह रहे हैं। सिर्फ बात कह के ना जान छुड़ाने। ड्यूरिंग द टाइम इवन हिब्रू लैंग्वेज डिड नॉट एग्जिस्ट। ये मैं साबित कर चुका हूँ, इसके शवायद भी हैं, स्क्रिप्शंस भी हैं, दलाइल भी हैं, और मैंने आपके सामने पेश की कि इसके जो इब्तदाई शवाहिद हैं
وہ 14ویں صدی تک پہنچتے ہیں، اور اس کی جو قدیم ترین انسکرپشن ملا ہے وہ بھی 1000 سال قبل از مسیح تک ہمیں لے جاتا ہے، یعنی کہ اس دور تک لے جاتا ہے جو موسیٰ کا دور تھا، اور عین ممکن ہے کہ آنے والے دنوں میں کوئی ایسی تحریر مل جائے جو ہمیں 1000 قبل از مسیح سے بھی پہلے لے جائے، اور ہمیں پتہ چلے کہ اس دور میں بھی ایسے نسخہ جات مل جائیں جن پہ عبرانی زبان لکھی ہو۔ آگے چلتے ہیں جی، ان کی بات کو آگے دیکھتے ہیں۔ انہوں نے مزید یہ کہا، سو جوڈائزم واز انوینٹڈ ان دا 5th اور 6th سینچری BC۔ انوینٹڈ، آپ یا تو ایتھیسٹ ہیں یا آپ مسلمان ہیں جو کہ اپنے آپ کو ایتھیسٹ بنا کے یہ بات کر رہے ہیں، کیونکہ اگر آپ مسیحی اور یہودی ہوتے تو آپ کبھی ایسی بات نہ کرتے۔ جوڈائزم از ناٹ انوینٹڈ، موسیٰ ایک حقیقت ہے، اور بہت سارے نبی ہیں جن کے بارے میں ہمیں پتہ چلتا ہے کہ وہ حقیقت میں موجود تھے۔ ایسی بہت ساری انسکرپشنز ملی ہیں آرکیالوجسٹ صاحب جس کے بیچ میں ان لوگوں کے نام لکھے ہیں جن کا ذکر پرانے عہد نامے میں ہے، اور یہ ثبوت ہمارے لیے ویلڈ کیوں ہے وہ میں آپ کو بتا دیتا ہوں۔ کیونکہ جب ہم لوکا کی انجیل کو دیکھتے ہیں تو اس کے بیچ میں ہمیں ملتا ہے لوکا کی انجیل کے 24ویں باب کی جب ہم 44ویں آیت دیکھتے ہیں تو اس کے بیچ میں واضح طور پر ہمیں اس حقیقت کی طرف اشارہ ملتا ہے۔ یہ میری وہ باتیں ہیں جو میں نے تم سے اس وقت کہی تھی جب تمہارے ساتھ تھا، کہ ضرور ہے کہ جتنی باتیں موسیٰ کی توریت اور نبیوں کے صحیفوں اور زبور میں میری بابت لکھی ہیں پوری ہوں۔ اب یہ جب آیت آپ پڑھتے ہیں تو آپ کو پتہ چل جاتا ہے کہ 3 حصے جو تھے جس میں تقسیم کیا تھا اپنی بائبل کو یا اپنے مقدس صحائف کو یہودیوں نے، وہ تانخ تھا، تاؤ سے تورا، نون سے نبویم اور قاف سے قطویم۔ تو یہ تینوں جو ہیں یہ تینوں تقسیمیں ہیں دراصل کتابوں کی، نبیوں کے صحیفوں کی بات ہو رہی ہے جی، ایک کتاب کی بات نہیں ہو رہی۔ موسیٰ کی توریت سے مراد ہی 5 کتابیں، اور زبور اس حصے کی بڑی کتاب ہے جو کہ ان کی بائبل کا آخری حصہ ہے۔ اس لیے مسیح خداوند جب تصدیق کر رہے ہیں تو مسیح خداوند سے پہلے کی جو کتابیں ہیں انہیں مستند ماننا واجب اور درست ہے۔ لیکن آپ کا یہ کہہ دینا کہ جوڈائزم کو انوینٹ کیا گیا تھا، انوینٹ نہیں تھا کیا گیا جی، اس کی تاریخ ہے، آپ کے پاس تو ہے نہیں۔ تو میں آپ کو بڑی عاجزی سے کہوں گا کہ ایک دفعہ آپ بائبل میں سے اس کی تاریخ پڑھ لیں تاکہ آپ کو پتہ چل جائے۔ اور آپ نے آگے کہا اٹس آف شوٹس اور کرسچینٹی اینڈ اسلام، کہ یہ اسلام آف شوٹس، یہ کہنے سے آپ کا کیا مراد ہے جی؟ کہ یہ کیا نکلا ہے ان سے؟ یہ بات درست ہے کہ جو یہودیت ہے اس کے بعد مسیحیت آئی اور اس کے بعد اسلام آیا، لیکن جس طریقے سے آپ اس کو کہہ رہے ہیں کہ یہ اس کی شاخیں ہیں، یہ شاخیں نہیں ہیں جی، یہ تینوں علیحدہ مذاہب ہیں، ابراہیم، اسحاق، یعقوب، یوسف، موسیٰ، داؤد، سلیمان۔ ان کے بارے میں آپ کہہ رہی ہیں فکشنل کردار تھے، ارے کہاں سوئے ہوئے ہیں صاحب، کہاں سوئے ہوئے؟ وہ جگہیں موجود ہیں جو ان نبیوں سے جڑی ہوئی ہیں جو انہوں نے بنوائی تھیں، وہ برتن موجود ہیں جو ان نبیوں نے استعمال کیے تھے، وہ چیزیں موجود ہیں جو ان انبیاء نے استعمال کی تھیں۔ کیا ہو گیا آپ کو؟ کس دنیا میں جی رہے ہیں آپ؟ اور یہ بات یاد رکھیں کہ ہم جو ایمان مانتے ہیں وہ بالکل صاف ہے، اور ہم نے اپنے ایمان کا اظہار آپ کے سامنے کر دیا ہے۔ شکریہ۔